अगर आप आनवे फिल्म्स भोजपुरी को देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, साथ में बेल आइकन घंटी को जरूर दबा दें। पार्टी मनावल जाई चल के नेपाल सरगम डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो संघवा में लेके अपन माल ये किसी पार्टी मनावल जाई चल के नेपाल नया साल आयल करल जाई सबके 20 जी मर मसाला लेके जाई घर से 20 जी जाई घर से 20 जी जाई घर से 20 जी नया साल आयल करल जाई सबके 20 जी मर मसाला लेके जाई घर से 20 जी पी के हुना करी हबाबाल संघवा में लेके अपन माल आ पार्टी मनावल जाई चल के नेपाल हाँ संघवा में लेके अपन माल पार्टी मनावल जाई चल के नेपाल पार्टी मनावल जाई चल के नेपाल संघवा में लेके अपन माल खुशी लगा पार्टी मनावल जाई चल के नेपाल करल जाई जम के पार्टी खाइल जाई मुर्गा काटी नया साल में सब छूटे है न पापा न मम्मी ही डांटी न पापा या मम्मी ही डांटी करल जाई जम के पार्टी खाइल जाई मुर्गा काटी नया साल में सब छूटे है न पापा न मम्मी ही डांटी झूम जाई लो भर के गोरे गोरे गाल हर संघवा में लेके अपन माल और पार्टी मनावल जाई चल के नेपाल हाँ संघवा में लेके अपन माल पार्टी मनावल जाई चल के नेपाल संघवा में लेके अपन माल पार्टी मनावल जाई खुशी लगा चल के नेपाल सरगम डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूजन लगे आई है आटा मुना बाबा लेके झाड़ू की रूप सब भैया लई है लेकिन के इंग्लिश दारू पूजन लगे आई है आटा मुना बाबा लेके झाड़ू की रूप सब भैया लई है लेकिन के इंग्लिश दारू नी पूरा बीपी के होई है ना बेहाल संघवा में लेके अपन माल और पार्टी मनावल जाई चल के नेपाल हाँ संघवा में लेके अपन माल और पार्टी मनावल जाई चल के नेपाल नया साल आयल करल जाई सबके 20 जी मर मसाला लेके जाई घर से 20 जी पी के हुना करी हबाबाल हर संघवा में लेके अपन माल आ पार्टी मनावल जाई चल के नेपाल हाँ संघवा में